पापा नै के दुख सै? वा ब्याह करण कोनी आई, मिलण आई वा मेरे तै, उसका जी करे था। तो माँ भीतर बड़ी बैठी वा, अर जब देख ले, मान ले जांदे मेरे तै बात करण लाग जा, प्रिया नै बेरा पाट जा, अर के सिस्टम था, के नहीं, ब्याह की बात हुई थी पहले, टाल कर दी नै, फेर मेरा ब्याह होया है, के बीतेगी उस पर? नजर हो या कुछ भी हो, हमेशा गड़बड़ हो जाया करती। तो मैं सोची कि 2-3 महीने काट ल्यूँ चुपचाप, फेर बता दूंगी। फेर इसमें गुस्सा होने वाली कौन सी बात है? बढ़िया ही बात है, दिक्कत थोड़ी हुई है कोई। सारे गांव वाले फूकेंगे मन्ने, के कहेंगे बताओ? मैं तो मर जा जीते जी। ना गाम का बेरा अर ना राम का बेरा, अर कौन के कहोगा अर कौन नहीं कहोगा, उस बात से मन्ने कोई मतलब कोनी। सवेरे उठ लिया कर, यो के टेक लिया बोरा, हाँ पेट देख ले हो। यो आज दिखा के। खाट आला कई बार कह लिया, एक्सरसाइज कर लिया कर। ये बात कर दे रही हो अड़। के करूँ माँ? तू फोन में लागे रह। कोनी गयो। तू फोन में लागे रह, अर यो पड़्या रह, हैं? मैं तो खतना न्याल कर दिया। मन्ने के न्याल करना? और? बता, मैं तो काम में फोन का है। बात सुन ले, तू भी सुन ले रही, फेर न्यू कहेगा एकले एकले बतलाओ। तेरा ब्याह करूंगी भाई दूसरा। ब्याह कर दूसरा? वो किस खुशी में? किस खुशी में? इसके बालक तो कोनी होंदे, डटदे कोनी। तो माँ या कोई बात थोड़ी है। बालक दिक्कत हो रही है, कोई चेक करावें, दवाई दवाई हो जाए ठीक। जब गड़बड़े जब पेट की सै, के ठीक होवे थी, आई कोनी होवे, चार हो ली भाई। ये बेहुदी बात ना करे, मैं कोई कारण कोनी हो दूसरा ब्याह करने का। ठीक है, सब चीज का इलाज है धरती पे, एक डॉक्टर ना दूसरा पहुंच जाएगा। हांडे जा डॉक्टर के ले, सारी उम्र काट दिए। तो ये बेहुदी बात ना करे माँ, और सोचिए भी ना इस बात के बारे में। हाँ, सोचिए भी ना। मेरा दूसरा ब्याह कर दिया, कोई तमाशा है के? के बात, घर की नामना कोनी चलाणी? तो चल जाएगी नामना, तो थोड़ी बालक होंदे कोनी, वो खराब हो जाए हैं, दिखावांगे तो हो जाए इलाज, कोई बड़ी बात कोनी, मैं दिखा ल्यूँ, तेरे बस की बात ना जोर पड़ा तो। इसका शरीर में गड़बड़ सै। कोई ना, सब गड़बड़ ठीक। दिखा के ले आओगा माँ, जब तू दिखा के ले आई, इतना भरोसा कोई ना भाई, मैं दिखा लूंगा आपके। थोड़ा दिखा के ले आऊंगा और। वो मेरा काम भी, चिकित्सा दिखा लूँ, तो अपना बालक से बालक हो जाएगा, बात खत्म, बस। ठीक सै, या तो कोई बात कोनी, इसका मतलब है। मानने वाली बात कोनी माँ। श्यामी बोल दियो, मारती पीटती हो तुमने, काम नहीं कर दियो, तो छोड़ने का तुक बना है, दोबारा ब्याह करना तुक बना है। छोटी बात सै, इसको ऊपर काट देगा, तब तो और एक तरिया मैं न्यू कोन कहूँ भाई, काम कोन कर दी, म्हारी सेवा कोन कर दी, इन चीजां की मन्ने कोनी आव बात है। तो बस जो घर में कमी है वा बताऊंगी इसमें। या कोई कमी कोनी माँ। और मान ले बालक ना हो तो फिर दूसरा ब्याह कर लेगा, तो काट दे उन्हें। ना भी हो मान ले। अच्छा। बढ़िया करा होंदे, हाँ। नामना चलाण ते ही ब्याह करा, हाँ, घर बसाण ते ही ब्याह करा बालक का। फिर अगले घर क्या तर ब्याह है? नोई बहन दे ना, अगर उनके घर उल्टी ले जा गेर दो। घर ना ले जाण की किसने कह दी तने? अरे सेवा पाणी करा डरा हुआ, बालक ना उठा के उल्टी फेंक दे, तुक थोड़ी बना, मशीन थोड़ी है। मन्ने नहीं बेरा, मन्ने तो बता दी यार, सोच ली और समझ ली। मन्ने समझ ली, मैं तम समझो इस बात ना। हाँ। ठीक सै, मैं दिखा लूंगा, तार तक कहूंगा, तुम बालक चाहिए हो जाएगा, बात खत्म। अब तो जा दिखा ले जा। दिखा लूंगा। के बात? इब्बे कोन दिखानी, वो मेरा काम है। तुम आराम करो। कोनी मानना भाई यो। आज तक के कोन मान्या, इब के मानना। कोई ना माँ, ठीक सै, तुम मान जाओ, मैं ना मन तो कहानी थी। और मैं तो चाहूँ अपना घर का काम। हाँ, बस तो दोबारा ना कहिए मैं इस बात ना, जिक्र भी होना चाहिए कि मेरा ठीक सै, क्या जिक्र करूँ थी मैं। हाँ। तू हाँ माँ मिला दे। सोच थोड़ा बहुत। सही कहूँ भाई। बड़ा मोटा दिमाग, के कह मानू, माँ का घणा पतला दिमाग है ना। माँ का तो चल भाई बुढ़ी होली, तू तो सुसरा जवान सै, तेरे में तो आजकल के हालात देख के बात करया कर। के बात करे? उड़न खटोला। ई बोलो, के बोलोगे? के बोलांगे जी, भगवान ने बोलण जोगे छोड़े कोनी। हाँ, तो मौसा इब न्यू बता दो, के रास्ता है, के समाधान है इस बात का? रास्ता तो बेटा, मैं अपनी बेटी ने घर ने ले जाऊंगा, यो रास्ता है। कुलदीप का किते तम और रिश्ता कर लियो। या बात तो हम कहने लाग रहे हैं इससे, पर यो भी तो ना मानता। इब कौन सी उम्र लिकड़ गई भाई तेरी? ये तो तेरे आगे आ रही है रिपोर्ट, देख ले। तो फिर क्या हो गया तो? ओ ले बेटा तैयार, चल अपना बैग। रहने दो पापा जी, कित्ते कोन लेके जानी। क्या तो कोन ले जानी? कोन ले जानी माँ। क्यों? बस बताई थी मन्ने जब भी। और मन्ने भी तो बताई होगी किमें। माँ, यो डॉक्टर है भगवान कोनी, और भी डॉक्टर हैं। इसने लिखवा दी, इसका मतलब कोनी किमे ना होई। और भी ट्रीटमेंट हो सके है। अरे तो 70 डॉक्टर के दिखा ली, और की दिखावा भाई? इसते बड़ा मैं दिखा लूंगा भाई। इसते बड़ा हम विदेश ले जा फिर इसने। कोई ना माँ, देखी जाए, विदेश ले जाऊंगा। और ना बालक होंगे ना, कोई दिक्कत कोनी, इसका ब्याह कर ले, इसको हो जाएंगे, तमने तो मिले जाएंगे बालक। मन्ने जरूरत कोनी। अर तेरा रे? मन्ने जरूरत कोनी बालकां की। तन्ने जरूरत कोनी, हमने जरूरत सै भाई तेरे बालकां की। कुलदीप बेटा, अपना परिवार में क्यों बहस कर रहा है? जो म्हारे में बनेगी, वो भगवान देखे बेटा, कोई बात नहीं, हम तो सब्र कर लेंगे। अगर सब्र करना ए समाधान है पापा जी, फिर हम ए कर लेंगे सब्र, थमने करने की जरूरत कोनी। हम कर लेंगे, हम तो कोन करां भाई सब्र। ब्याह करूंगी बेटा तेरा मैं। मेरा ना हो माँ, इसका कर ले करना तो। भाभी, आप समझाओ ना इसने, इसने कम से कम परिवार की तरफ तो देखना चाहिए। सारां की खुशी हो, उसमें खुश होना चाहिए इसने भी। तेरे तै बड्डा हूँ मैं, पर मैं बोलण लाग रहा हूँ, तेरी जरूरत कोनी मेरे ख्याल में। उस्ताद बनता हो तो वा बता। माँ, तन्ने पोता पोती चाहिए, बहू चाहिए, इसका ब्याह कर दे, ठीक सै? कोई जरूरी कोनी इसके बालक होंगे जब वंश चालेगा। जिंदगी क्यां के सहारे काटेगा बेटा? मैं काट लूंगा, थारा सहारा काट लूंगा यार, इसका सहारा काट लूंगा। मैं कै दिन की सूं? कोई नहीं यार, इसका सहारा काट लूंगा। फिर इसने कोन चाहिए बालक? इन्हें चाहिए, अनाथ आश्रम मत लिया वहीं। ये काम सब। क्या बात हुआ, बालक नहीं? तो बालक ना होंदे किसे के। कदे न कदे भगवान जरूर सुण्या करे, अर मन्ने भरोसा है मेरी बेटी की भी जरूर सुणा भगवान एक न एक दिन। कद हो जाएगा? बाबू बेटियां ने ना ये मीठी मीठी बात कर करके ना छोरा ने काबू में कर रखा है ना। मेरा छोरा मेरे बिना है ना हल्या नहीं करदा। माँ, इनकी क्या गलती इसमें? इन पे क्यां छो कर रही तू? क्यां छो कर रही और के? तो मेरे तै कह ले, मेरे मार ले, मारना तो तूने। मारूं क्या हतरगी? तो फिर इनकी क्यों बेइज्जती करा कर आएगी? कहने लग रहा रे। के कहने लग रहे? गलत सुन लेगा। डॉक्टर झूठे सैं के ये? तो फिर क्या बात होगी माँ? भगवान थोड़ी है, भगवान का हाथ में है चीज, डॉक्टर का हाथ में ना है। रिया, बेटा चल। ना पापा जी। बेटा पार कोनी पड़े आड़े, क्यों जीते जी मारे हमने? पड़ जाएगी पार, पार मेरे तै पड़नी है, इन तै कोनी पड़नी। ठीक है। आप किसी बात करण लाग रहे हो? माँ कानी देखो, माँ के भी सपने हैं और सब चाहवै नू। तू क्या चाहवै है, वो बता दे मन्ने पहला तू। मैं चली जाऊंगी अपने बाबू के साथ। फिर? मैं यह चाहूँ, तुम दूसरा ब्याह कर लो। अच्छा। बस। उसका बालक ना हो तो फिर तीसरा कर लूँ, उसका ना फिर चौथा कर लूँ, लाइन लगा दूँ अड़ै, हैं? खोल दूँ आश्रम अड़ै। देख, अगर तन्ने मैं चाहिए तो चुपचाप भीतर चली जा, नहीं चाहिए हो तो बैग ले और तू भी जा फिर तेरे बाबू के लिए। बस दो हरफी बात है, और नहीं तो फिर माँ तू भी सुन ले बात, जै आ जागी तो फिर मैं भी इस घर तै जाऊँ। फिर तुम रह लियो, इसका ब्याह कर लियो तो अपना पोता पोती भी यो कोई जवाब कोन तेरा? बस यो है जवाब। चाल पड़या, करवा दिया होगा। बेगन आड़े कही थी चुपचाप ले जाइए इसने। तो मैं तो चुपचाप ही ले जाऊं था जी, आपका बेटा ही ना माने तो मैं क्या करूं बताओ। अब बेटी तेरी देख, रो रो के नी भी पिंगलाण लाग रही है मेरे छोरे ने। तू बता बेटा, तेरी के समझ के है, नू बता दे। बाबू, जीवन हमने जीना है, माँ सारी उम्र म्हारे साथ ना रहे। अगर उनने यो ही फैसला लिया है कि उनने बालक की जरूरत कोन्या, मेरी जरूरत है, तो फिर मन्ने भी बालक की जरूरत कोन्या, उनने की जरूरत है। रिया। बोली जाए गलत है। ठीक सै चौधरणे, मन्ने तेरी बहुत घणी सुन ली, इब नहीं सुनूंगा। तेरा बेटा मेरी बेटी ने चाहवै है, ठीक सै ना, अर आड़े रहेगी। क्या सुनेगा, सब किमे होवै है। माँ, खाणा में क्या बनाऊं? जहर है किते, वो ल्या दे मन्ने। फिर हलवा पूरी सब किमे बना के खा लियो तुम, ठीक सै? आई साड़ा खाणा में। तेरा जी करै बना ले तू, जब तन्ने बेरा है। बताऊंगे कि बनाने खातर बेरा है, तू बना लिया अपनी मर्जी तै। यो और एक साझेदारी लेण ने तैयार खड़्या रह सै। तो तन्ने के लागे माँ, जिंदगी लिकड़ जाएगी, कोई फायदा कोन्या। या बात तो समझाऊं तन्ने, बालकां बिना जिंदगी ना कटे। बालकां जिक्र ना करे माड़े में, आगे पाछा के नीम तले खड़ी हो जाए। मैं कहूँ सूं नू मुँह फुलाओगी तो पूरी जिंदगी कट जाएगी। बहुत तो बोले सरेगा प्यार तै। कट जाएगी, जब थारी बालकां बिना कटे है ना, तो मेरी भी कट जाएगी बिना बोले। ठीक सै फिर, मेरा तो के खुद का खून फूका है, फूके जा। तेरा असर पड़ा फिर? असर पड़ा जब मैं कहूँ हूँ, प्यार तै बोले बढ़िया ढाल रहो, क्यों घर का माहौल खराब करो हो? मानता क्या कोन तो तू? ए बेशरम, बाहर निकल, इधर बड़ी बैठी। देखा ना झांक झांक के, बाहर ना आ जा। ना शर्म आई थोड़ी घणी तमने? के बात होगी? ले बैठ जा। के बात होगी? मन्ने पूछे के बात होगी? बैठ जाओ। कितनी गोली देगी, कितने कैप्सूल देगी मन्ने? थोड़ा सलीका तै बात करो। के करे? सलीके तै बात, तेरी माँ ने सिखा तरीका। के सिखाऊं तो? और के? मन्ने के सिखाओगा? के बात है? मेरी माँ ने के कर दिया? के कह के आ रही थी अब जिसने? के कह गई? हैं? के कह दी माँ? के बात है? बोल ना। थमे बता दो ना, के कह दिया इसा? तू तो बोल रहे ना, बोलण का लायक कोनी, अपना ढूंढ तो बसा लिया तन्नै, अर मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी। मन्नै कर दी के जिंदगी खराब थारी छोरी की? हाँ, थारी छोरी ने खुद करी है। क्यों? मेरी छोरी तमने करी है। तो बूझ ल्यो फोन करके, न्यू बोली मैं ना करूँ ब्याह, मेरी माँ नाटै, और किते करेगी ब्याह, फिर मन्नै खराब कर दी जिंदगी। मेरी छोरी ना नाटी, तेरी माँ नाटी है। मेरी माँ नाटी है? हाँ, तेरी माँ ने बूझ के के कही है। मेरी माँ क्यों नाटी? पूछ ले। माँ, के कहण लग रही है? या ना बताओ बेटा, मैं बताऊंगी सारी कहानी का, तो मन्ने बेरा है ना। अरे के हो गया अटाले, के माथा पकड़ के बैठ गया, बात सै वा कर ले ना। माथा पकड़न जिसे काम हो गए, देख्या कोन्या पंडित ने के के कही है। फिर इसका इलाज के है? भाई का ब्याह कर देंगे दूसरी जगह, कोई देख लेंगे गरीब से घर की लड़की। एक बात तो है माँ, अगर जे इसे की गैल ब्याह होगा, तो सारा दोष इसे पे जागा। पे जागा। हाँ। अर या मरेगी। या मरेगी, फिर अपने किम्मे कोनी आवे। जाएगी, सब का किम चला जाएगा। और के? क्यों? अपनी बेटी ने चाहे बेशक दे दो कोई किम्मे, लेकिन बेटी ना रहेगी तो सारा सब किम उल्टा लेके जाएगी वो। लेके, उल्टा लेके भी जाओगी, फिर पाछे कड़े रिश्तेदारी रहेगी अगली की, के रिश्तेदारी रखेगी बता वा? छोरी मर जा जिसकी, उड़ै के रिश्तेदारी रहेगी? रिश्तेदारी तो कोई ना रहे। फिर? और दिमाग वाली बात है यार, किमे ना किमे खेल खेलना पड़ेगा। कोई छोरी देखां भाई? बात करां? बात के माँ? रिश्तेदारी में, वा तेरी भाभी नहीं है, वा बता दी, एक मेरे चाचे की छोरी सै कुणबे में। हाँ, और कति गरीब सै रे। कति गरीब सै। हैं? और बाबू बाबू सै, हैं? के आंट लागे सै? कर देगा वो रिश्ता, और वो तेरी भाभी कहती, मेरे हाथ में सै, मेरे चाचा की तो छोरी सै। हाथ में ना होण की और होण की कौन सी बात है? जब गरीब कुटिया में तै महल में आके बैठेगी, तो आप हाँ कर देगा वो तो। या तो सही है, और फिर वो बात। और फिर हमने किमे लेना नहीं, किमे लोभ नहीं। और कुणबा में आ री उसके भाई की छोरी, वो आपे न पहले भी रिश्ता कह रही थी वो एक बार। एक बात और है, कुलदीप ने इस बात का बेरा नहीं लगना चाहिए। हाँ, या बात भी ठीक है। ठीक है। नहीं, कुलदीप मरया भी ब्याह कोन करवावेगा। इसती तो वहीं पर होना पड़ेगा, उन्ने ती नटवानी पड़ेगी एक बार कह के ना। ठीक सै, एक बार तो मेरी मौसी गैल बात कर लिए, हाँ। और उसने सारी सच्चाई बता दिए। ठीक सै, न्यू कह यार, या बात सै। और कुछ दिन डटो तुम। हाँ। आराम, यो खेल कर ल्यां, एक बार यो जो दोष है यो टल जा, फिर तेरी बेटी म्हारी है। और के? और वो तेरे भी एक छोरी है, और इसे का किमे हो जाएगा, तो तू क्या करेगी? ठीक सै। तो वही बात है, एक छोरी है उसके, और वो मान जाएगी और समझ भी जाएगी। ठीक है। और अपने हाथ ते यो धन जावे नहीं का, क्यों? 14-15 किल्ले हैं। और इतना धन देवेगी। और के? और फिर पाछे सब किमे इसे का रहना है। वो बुढ़िया के बेरा कुड़े पर टांग पसार जाएगी, सारा सौदा इसे का सै। और के? सही कहा। अपने पहले की क्या की कमी ना थी। और फिर भी भगवान की मौज हो जाएगी, तेरा भी बढ़िया रिश्ता आ जाएगा। ठीक सै, बतला लो। मैं तो रांडा की जिंदगी काट दूंगा। मैं तो मेरे बेटे ने ब्याहूंगी, न्यू थोड़ी सै, हैं? तेरे जाने के बाद बेटी मेरा कुकर जी लगा, मैं सोच सोच के माड़ी होगी इस बात में। ए माँ, तू बावली हो रही है के? क्यां तै कोनी लागेगा, मैं के किते दूर जाऊं हूँ? बेटी, बेटी पराई हो जाए जब दूर चली जा। किमे दूर ना हूँ, मैं वैसे भी आती जाती रहूंगी। राम राम जी। राम राम जी, आओ जी, आओ। खुश रह। ओहो, यो सूरज नुए लिकड़या था के नूनन था आज। और बताओ। बढ़िया जी, आप ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ, तू ठीक है? अच्छा। हाँ। मैं तो एक बात बतलाना आई सूं आप लोगों तै। बताओ जी। ऐसा है, पंडित के गए थे हम यहाँ से। हाँ। तो कुलदीप तो हमारे साथ नहीं गया। अच्छा। और मैं और प्रवीण चले गए थे, तो कुंडली वुंडली दिखावां थे, तो कुलदीप के कुंडली में कुछ दोष है। अच्छा। तो मैं यूँ चाहूँ हूँ, दोष भी ऐसा है जो कि शादी होगी ना, वो लड़की है ना, एक्सपायर हो जाएगी। एक्सपायर हो जाएगी, इसी किसी बात करो जी? तो उसकी कुंडली में है, मैं क्या कर सकती हूँ उसमें? अच्छा। हाँ, तो मैं यूँ चाहती हूँ, हम पहले कुलदीप की और किसी के साथ शादी कर देते हैं। अच्छा। कुछ दिनां के बाद वो दोष है उस पर टल जाएगा। आप तो हो ही समझदार हो, समझो इस बात ने। हाँ। और प्रीति, आप भी बेटा, इस बात का कहीं भी कोई चीज पता नहीं चलना चाहिए कुलदीप को बिल्कुल भी। ठीक है। ठीक है ना? और आप तै भी रिक्वेस्ट है हाथ जोड़ के। या न्यू कहना चाहूँ बेटा कि उसका ब्याह और किते कर देंगे ना पहला, वा छोरी मर जाएगी। अर तू कोनी मरेगी, तेरा बाद में कर देगी। हाँ, और तू मेरे दिल बच्ची रह जाएगी। सुथरी बात बताओ जी, या तो। हाँ, न्यू है। मैं तो एक ए बेटी है, देखो। मजबूरी में आप भी चाहो और दे, मेरे तो एक ए बेटी है, बेटी मरे पाछे मेरे पै के रह जाएगा फिर? ना जी, ऐसा नहीं चाहते ना हम आपके साथ भी ऐसा होए रे। हाँ। और हमारे साथ भी ऐसा होए, क्योंकि हम तो इन्हीं को चाहते हैं ना। सही बात है जी। क्यों, मेरे बेटे की खुशी है। अर बेरा पाटे पाछे तो नहीं करना चाहिए वो काम। हाँ, नहीं करना। बहम आ जाए फिर। बहम आ जाए। तो आपसे ये जरूरी बात करनी थी। हाँ। इसलिए मैं थोड़ा, हाँ, आप लोगों ने ना जी, ठीक करया। बताना, क्यों समझोगे आप, पढ़े लिखे इंसान हो, ये तो है नहीं, पढ़े लिखे नहीं है, है ना? सही है ना बेटा? और आप है ना कुलदीप से वैसे मिलते रहना, कोई दिक्कत नहीं है। भाई, बात का जिक्र ना करिए। लेकिन इस बात का पता नहीं चलना चाहिए। मैं के पागल हूँ, अपना घर थोड़ी उजाड़ूंगी, मन्ने बेरा है। पता है भाई आपका प्यार है, और मैं भी चाहती मेरे बेटे की खुशी आप में ही है। ठीक है? ठीक है आंटी। चलो, ठीक है, चलते हैं। ना, चलो किस तरह? नहीं, नहीं बेटा। नहीं। अरे नहीं, ड्राइवर खड़ा है गाड़ी लेके बाहर, मैं उसको सिर्फ ऐसे नहीं कह के आई, मैं ऐसे ही कह के आई हूँ, मैं मिलने जा रही हूँ। ये नहीं बताया उसको भी, ड्राइवर भी ऐसे होते हैं ना, बता देते हैं घर पे। ठीक है, ठीक है। ठीक है जी। आते रहियो आंटी, हाँ? ठीक है जी। हाँ जी। माँ, ये बात तो सही होगी, इनने पहले ही बता दी। ठीक है बेटी, तू अगली ने दिल्ली पहला बता दी। स्याणे आदमी स्याणी बात करया करे, इन्ने नॉलेज है सारी बातां की। कुंडली कांडली दिखाण की मन्ने तो यो बेरा भी कोनी क्याहें का, और बढ़िया हो गया। सही हो गया माँ, कुछ टाइम बाद मन्ने ओड़े ही जाणा है, न्यू तो है कोनी किते और जाणा है, और वे मेरे ते ही पसंद करे है। और पसंद क्यों ना करे, मेरी फूल सी बेटी पढ़ी लिखी, और फिर सारी चीज की मौज अपने, कोई कमी थोड़ी सै। या तो है ही माँ। हाँ। मैं तेरी खातर चाय बना ल्याऊँ? हाँ, बना ले। रिश्ता बेटी एक एक साल रह जाए है सगाई, किते भाज के ना जा। और क्या, मैं उरे बैठी रह, मैं चाय बना ल्याऊँ। बना ले। माँ, बैठी हो जा। आराम तै सुत्ती है। के करूँ और, किमे काम तो था कोनी। एक बात पूछूं? पूछ। उनके ब्याह ने 15-20 दिन हो गए। ना कोई फोन, ना कुछ और। किमे अता पता है कोन्या? फोन करती कोनी तू? मेरे धोरे फोन आता ही कोन्या, और मैं मिलाऊं तो उठाता कोनी वो। के बात होगी बेटा, किते उलझ रहा होगा काम में, कोई टेम ना लग गया होगा, कर लेगा। माँ, तन्ने बेरा है ना, उसका ब्याह हो गया इब। बेरा तो है ही बेटी, फिर भाई बात सै, कोई आंदे थोड़ी हुआ किमे हो जाएगा उसका, टेम लग गया। 20 दिन तो हो गए माँ। 20 ए दिन तो होए हैं बेटी, अर पंडित ने है ना 2-2.5 महीने का नाम लिया था। और फिर के बात होगी, उसकी माँ है ना मेरी खास है, इसी कोई बात कोन्या बेटा, तू चिंता ना करे। देख लिए माँ, अर ब्याह पाछे ने मेरे धोरे एक भी मैसेज कोन्या आया, अर ना मेरी एक बार भी कॉल उठाई उसने। क्यों बावली होगी, मैसेज तो न्यू कोनी करया होगा, कदे या मेरे धोरे उल्टे मैसेज कर दे, वा देख ले, तने बेरा कोनी। माँ, वा इतनी पढ़ी लिखी कोन्या। पढ़ी लिखी बेशक ना हो, मैसेज तो देख ले अनपढ़ भी, बावली बूचे। फिर उसने के बेरा किसका मैसेज आ रहा है? आवाज सुन जा। तो मैं के वो बोल के मैसेज छोड़ू हूँ? अच्छा, लिख के भेजे सै? हाँ। ठीक है भाई, समझ में, तू चिंता ना कर, ठीक सै। तेरी सासू मेरे तै बाहर कोन्या, मेरी मुट्ठी में सै। और फोन करण की के बात सै, तेरा इतना जी करे है तो मैं तन्ने उड़े भेज दूँ, फिर मान जाएगी मम्मी ने। हाँ माँ, फिर तो और भी बढ़िया। और? मैं उसके आसपास रहूंगी। हाँ, देखदी भी रहेगी। न्यू कर, तेरे बढ़िया बढ़िया सूट घाल ले दो चार बैग में। ठीक है माँ। और इसी माड़ी कोनी तेरी सासू भी, सिमाए देगी बड़ा सूट तो। तू बात तो कर ले एक बार। हाँ, बात तो करी कराई पड़ी है, मिनट में आवेगी गाड़ी लेके। ठीक। हाँ। कोई न्यू छोटा मोटी हस्ती थोड़ी टोह राख्या मैं रिश्ता, बराबर की टक्कर है अपनी। ठीक सै माँ, मैं तैयारी करूँ, हैं? कर ले। ठीक। तो आप देखो ना। तो आपने कोनी बेरा इस बात का? के बात है, भूल गए क्या आप? फोन करा था, मैं ब्याह ना कर सकती। आधी अधूरी बात बेरा है, मैं बताऊंगी आपने बात। प्रीति, पूर्णा। माँ, ये कौन सी नई बात रहेगी? बात सुन ले, बावली होगी के प्रीति तू? तो मम्मी, मैं के करूँ, नू बताइए। कुलदीप तो उसते घणा प्यार करे प्रिया ते। प्यार प्यूर तो रोक्या कोनी जावे मेरे ते, बात सुन ले, वो मियाँ बीबी सै, 10 दिन 15 दिन और वेट कर ले तू, यो काम तो पक्का होगा इसका, या मरेगी बेटा। तो मम्मी, 10 दिन में के हो जाएगा? 1.5 महीने में कुछ कोनी होया जद। होना हो तो एक दिन में हो जा, समझा कर, सारा काम खराब करे थी तू तो। माँ। थ्यावस राख ले माड़ा सा। मम्मी, मेरे तै कोन्या देख्या जा न्यू। देखणा पड़ेगा। अरे तन्नै तो आणा आड़ै, तन्नै सब किमे करणा है, तेरा ए घर सै, तेरा ए कुलदीप सै। जिद मैं कहण लाग री, समझ्या कर बेटा, सारे करे कराए पे आज पाणी फेर दे री। फिर वो कती भी ना किमे करे अपणा कहे तै। ठीक सै मम्मी। हाँ, इस बात का ध्यान रख तू। जा, लेट जा सात घड़ी। पागल सी, सारा काम डोब दिया था करया कराया। मैं न्यू चाहूँ उस बड़ होणे कोनी देंदी। इतना खार क्यों खा गया आप? के बात है? खार ना खाऊं तो जी, खार आला तो काम ए कर राख्या सै आपने। आपने 2-2.5 महीने कही थी, महीने 6 हो गए। कद लग मेरी बेटी ने बिठाए राखूं मैं, न्यू बताओ। तो शांति तो करो, मेरे पे विश्वास कोनी के आपने? शुरू तै कहण लाग रही, मैं ब्याह के इसे नै लेके जांगी, टाल कोनी होवे। और जो सोचो हो ना, वो काम शुरू कर राख्या है। के काम शुरू कर राख्या आपने? वो टाइम आवेगा जी, आप्पे बेरा लग जाएगा आपने। ना, ना, के टाइम आवेगा, मन्नै तो आंदा नहीं दिखता जी। आवेगा जी बिमला। तो मौसी, इसमें म्हारी गलती भी तो कोन्या कोई, जो तो पंडित ने कही थी अक 1.5-2 महीने मर जाएगी, पर इसका तो किमे ना होया। और आप टेंशन ना ल्यो। पंडित की कहेड़ी सच होगी। हाँ तो कोई बात ना भाभी, मैं तो तन्नै भाभी मानू हूँ और उस घर में लेके भी जावांगे, टेंशन ना ल्यो इस बात की। प्रीति, तन्नै तो सारी चीज का बेरा है, तू मेरे धोरै रह के भी आई सै, मन्नै उस गैल कदे बात करदी देखी? उसकै न्यू लागी कि वा मेरी बहू सै? हैं? तू क्यां खातर रोवै है? बोली। और घणे छोरे हैं, रोण की कोई मतलब कोनी। ना माँ, तू के बोलण लाग रही है? ठीक बोलूं हूँ मैं। कितने के दिन बाट देखूं इनकी? बाट तो देखणी पड़ेगी, थोड़े दिन और देख लो मेरे कहणे तै। हाथ जोड़ ल्यां, पां पकड़ ल्यां थारे। मैं तो कोनी जी पैर पकड़वांदी ने, देखो, मैं थारे कहणे तै एक मौका और देऊं हूँ तमने, उस तै फालतू नहीं। ठीक सै। मेरी माँ ने ऐसा काम चालू कर राख्या है कि मेरा भाई खुद हाथ पकड़ के उसने घर तै काढ देगा। आप इस बात की टेंशन ना ल्यो। कोई ना, मैं इंतजार हूँ उस टेंशन की। इसा के काम चालू कर राख्या है मम्मी ने? जब कह दिया हमने, टाइम आओगा प्रीति, तन्ने बेरा लाग जा, तेरी मम्मी ने बेरा लाग जाएगा, उस बात की टेंशन ना लो तम, और खुश रहा कर बेटी। खुश रहने का मौका ही कोनी दिया मेरे ते। तेरा जी नहीं लगदा आड़ै, चल तू मेरे गेल। ना मम्मी, ओड़े तो मेरा और भी ज्यादा जी घुटेगा, वो पूरा दिन प्रिया प्रिया करया जाए। कोई बात ना बेटा, थोड़े दिन की और मोहलत दे दे मन्ने, यो काम तो जल्दी हो जाएगा। और खुद कुलदीप हाथ पकड़ के नी काढ दे तो मन्ने कह दिए तू। ठीक है मम्मी। हाँ। कद आओगा वो मौका जी? आ जाएगा जी। मन्ने तो दिखदा नहीं। आप मान्या करो, विश्वास तो करो, विश्वास करे तो काम चाल्या करे जी। देखो जी, मैं भूंडली कहे बिना रहा ना करूं, मैं मुंह पै कह्या करूं। ये चिकनी चोपड़ी बात घणी हो ली आपकी जी। मन्ने खड़तल या तो दे दो जवाब, अर या ले जाओ मेरी बेटी ने ब्याह के। तो कहण लाग रे, कुछ दिन टाइम और दे दो हमने, मांगण लाग रे, ले जावांगे, बेटी तो तेरी है, जाओगी म्हारे घर ने। कै दिन का बता? 15 एक दिन का टाइम दे दो। आप तो 15 दिन की कहो, मैं 20 दिन की कहूँ, ठीक सै? ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद। फिर 1 मिनट नहीं सुणांगे हम। कोई बात कोनी, फिर आपका रास्ता, म्हारा अपना रास्ता। रास्ते अलग करण की बात ना कहो जी, और करना है तो इब्बे कर लो रास्ते तो अलग। पाछे तो जी मन्ने करना है जो करना है, आप के करोगे? के बात होगी, इतने गुस्सा ना करो। अरे इब्बे मैं कहण लाग, जे 15 दिन का टाइम मांगू, अर वा बात भी याद राखियो जो कही थी, दहेज आली। के चिंता करो आप, क्या ना खाए, आप मेरे पे पहला ले ल्यो दहेज, मेरी बेटी ने बाद में ले जियो। ना, पहले कोनी चाहिए हमने। और क्या, आप किसी बात करो हो? अपनी छोरी के गैल ही दे दियो, कदे मखा भूल जाओ इतने दिन में। मन्ने तो या छोरी उरै रहंदी दिखै, किसने दे दूंगी? अरे कोनी रहवै, जब हम कहण लाग रे। ठीक सै जी। थोड़ी थ्यावस राखो, ठीक सै? बेटा। हम अपनी बात पे पक्के रहांगे, पर तम भी अपनी बात पे पक्के रहियो। हम तो बेटा पक्के सां जमा अटल। लोग तो खड़े करे गारियां में सींग, हम तो चाहे लस्सी में खड़ी कर दे, ओड़े पाऊंगी। कोई बात कोनी जी। हाँ। ठीक सै, जो इतने दिन गए उसके लिए माफी। लुगाई जरूर सूं जी, आदमी वाली जबान करूंगी। पंचायतां में बैठूं सारी हाण, ठीक है, दुनिया के सुलझेड़े कराऊं, दुनिया की छोरी करूं, इसके आगे कोई तलाक देवै, कोई किमे करावै। माँ, चुप, शांत हो जा। शांत के हो जाऊं, और मेरा सुलझेड़ा कोनी होंदा मेरे तै। कमाल की बात तो या हो रही सै। ठीक सै जी, गलती थी म्हारी, इतने एक दिनों की और माफी दे दो और कर देंगे काम ठीक। मम्मी, हाथ मत जोड़ो। हाथ ना जोड़ो। देख बेटा, तेरी माँ ने तो पहला भी कही थी, उन बातां में खरी कोनी उतरी। अर इब भी मैं कहूँ सूं, सोच समझ के आप कहो या बात, भाई मैं न्यू कर दूंगी। इब तो आ गया, तो कह सै या बात। बार बार जिक्र ना करो मौसी इस बात का, एक बार कह दी तो कह दी, ठीक सै। अरे चाल माँ, आपां ने भी वार हो है। समझा दे तेरी माँ ने, हैं? ठीक है, तेरी मेरी बात हो रही ना, उस पर रवांगे अभी। ठीक है बेटा, ठीक है जी, राम राम। ठीक है भाभी। परवीन, सवेरे का फोन पे फोन करण लाग रहा है, के बात होगी सी? बात के होती, मैं तो नू सोचूं हूँ, अक बताऊँ क्यूकर तेरे तै। हमने तो सारे कुकर्म करके देख लिए, पर वा ना लिकड़ती घर तै। अर इब माँ ने झूठी रिपोर्ट भी बनवा दी थी, अक बालक ना हो उसके। फिर भी भाई न्यू कहवै है, चाहे इसका बालक हो चाहे ना हो, मैं ना छोड़ूं इसने। यो के मतलब होया उसका? मन्ने के बेरा के मतलब होया। बालक हो चाहे ना हो, उसके साथ रह। के बात करण लाग रहा है तू? मेरे ते सही तो बता दे ना। सही तो बता तो दी, एक एक बात खोल के बता दी। वो ना छोड़ना चाहता उसने, वो उससे प्यार करण लग गया ही। ठीक है। तो मेरा के होगा? मेरा भी सपना है उस घर में बहू बन के आण का। मैं भी तो यही सोचूं हूँ, अक तन्ने उस घर में ल्यावां क्यूकर। देख। सोचने तै काम कोनी चले। मेरे दिमाग में एक आइडिया है। देख, कुलदीप तो तेरी गैल ब्याह करे कोनी, तो तू एक काम कर ले, मेरी गैल ब्याह करके आ जा उस घर में। तू पागल हो रहा है? पागल होने की कौन सी बात है इसमें? उसकी छाती पर होएगी जब तो उसने बेरा लागेगा अक प्यार के चीज होवे है। अर तेरा मेरा ब्याह होंदा ही उसतै पहला बालक हो जाएंगे तेरे, तो आपे पाँव ऊपर हो जाएगा तेरा। अर जब उसने न्यू बेरा लागेगा प्यार की अहमियत के हो है, जब उसको समझ में आवेगी अक तन्ने ठुकरा के कितनी बड़ी गलती करी है उसने। ठीक सै परवीन, मैं तन्ने सोच के बताऊंगी, बाकी मेरा मन तो कोना करदा। देख ले, मन्ने तो तेरे ते रामबाण इलाज बता दिया, आगे तेरी मर्जी है, या फिर भूल जा कुलदीप ने। उसने मैं कोना। आंख्यां के आगे रहेगी जब इस चीज का एहसास होगा। देख ले, बाकी तेरी सोच है। ठीक सै, मैं तन्ने सोच के बता दूंगी। घर तो एक है, के हो गया, हम भाई अलग अलग हैं तो। माँ! माँ! हाँ। के है? के बात है? तन्ने एक बात बताऊं के? हाँ, बता। वो परवीन कोनी के, वो मेरे ते मिलण आया था आज। हाँ। और वो न्यू बोल्या कि तेरा कुलदीप गैल ब्याह नहीं हो सकता। क्यों? क्योंकि कुलदीप उस प्रिया ते घणा प्यार करे है। प्यार करे है? वा तो न्यू कह थी चली जागी या 2-2.5 महीने में। और एक बात और माँ, वो मेरे ते न्यू बोल्या, तू मेरे गेली ब्याह कर ले, जद इस घर में बहू बन के आ सके। ब्याह कर लिया? देश का ठेका ले रख्या हमने? ब्याह तो एक गेले होया करे। इतनी हिम्मत कोनी उनकी। चल उनके घर ने चालांगे। अर बिमला कहवैं मन्ने गाम में, समझ गई? नू छोटी मोटी चीज कोनी, मैं छोड़ दूंगी उनने। जा, बैग पैक कर ले आज, आज दोनों ही चालांगे इस घर तै। उस दिन काढे थी ना माँ तन्ने, तेरा बाप आ रहा था। आज दोनों ही चालांगे, मेरा भी सामान पैक कर ले। किसी बात करे है भाई? बस भाई, तू तो बोले मत। शुरू दिन तो माँ गेल्या मिल रहा, मन्ने बेरा कोनी था। अर या मेरी माँ है, मन्ने इस बात पर भी शर्म आवे है। इतनी गिर जाएगी, सोची भी ना थी कदे। कौन कौन सोचदा बेटा अपने बच्चे के बारे में? सब अच्छा ही सोचे हैं, अक मेरे बालक भी खुश रहें। के बात माँ, जब मारण का नंबर आया तो तन्ने गरीब घर की टोह ली, अक कोई आगे पाछे कोनी, या मर जाएगी, फिर तो पैसा आली तै ब्याह करा देगी मेरा, हैं? सारा दान दहेज अर बहू रह जाएगी। क्यों? या किसी की छोरी कोनी, अक किसे जी कोनी? अर तन्ने तीन तीन चार चार बालक खराब कर दिए इसके, उनके सांस कोनी थे, अक वो जी कोनी थे, उनका भुगतान कौन भरेगा माँ? पाप चढ़ेगा उनका भी तेरै, कदे राजी हो रही हो ना। थोड़े पैसे खातर लोभ में आके ना, सोच, इसकी भी जिंदगी खराब कर दी, इसकी भी, अर तीन चार जी खागी तू माँ। अर फिर न्यू कह अपने बालकां के बारे में कौन ना सोचे? जो यो सोचना हो तो माँ, नहीं सोचना चाहिए किसे माँ ने अपने बालकां के बारे में। फिर तो उजड़न देना चाहिए माँ, इसा बसाण का कोई फायदा कोनी। अर चल, तेरी बात बड़ी करूँ माँ, अक बालकां के बारे में सोचे। उसने 2-3 महीने कही थी, 2-3 महीने मर जाएगी, नू हो जाएगा। 1 साल हो गया माँ तन्ने तो जीना हराम कर रख्या है। किते डॉक्टर किमे दवाई, किते किमे सुए, अर फिर लिखवा के दिए या माँ ना बना। सोच इस पे के बीती होगी, कितनी रोई है तन्ने बेरा है, मन्ने बेरा है, मन्ने चुप कराई माँ। बस हाथ जोड़ूं माँ, इब नू ना कहिए बेटा, रह जा। बेटा, गलती होगी मेरी। के माँ? मान ले बेटा। के मानूं माँ, जिंदगी बर्बाद करके ना इब नू कह गलती होगी। मैं बहक गी थी बेटा। बहक ना हो माँ, ये लोभ हो है। किसे की जिंदगी खराब ना हो, तू भाभी गैल खुश रह और उसकी गैल मैं ब्याह कर लूंगा, अगर सारां की इजाजत है तो। तू तो कर लेगा ब्याह भाई, ठीक है या बात। ये तीन चार जो जीव मार दिए माँ ने, उल्टे आ जाएंगे के तेरे ब्याह तै? उनने तो उल्टे ना ल्या सकते भाई, पर भगवान आगे फिर सुनेगा। और बेटा, ये बात से डॉक्टर पे दिखावांगे। बस माँ। ना बेटा। बस तेरे डॉक्टर तो तेरे धोरै रख। हाँ बेटा। ना बेटा, तू तेरे तो डॉक्टर ए बहुत दूर तै आ रहे हैं, ऊपर तै पकड़ के ले रहे हो डॉक्टर तो यमराज धोरै तै। ठीक सै बेटा। जो बालकां नै खावैं, मैं आप दिखा लूंगा। जो परवीन कहवै बेटा, ठीक सै, मेरी भी इज्जत रह जाएगी, मैं भी मुंह दिखाण जोगी रह जाएगी। गलत तो थम भी हो, सही थम भी ना हो। थमनै तो इन बातां का बेरा था ना, फिर थम क्यों पाप में चढ़े? थम भी हाथ जोड़ सको थे अक ना जी, हम तो कोनी करां, अर क्यों किसे और की छोरी मारो, इसतै बढ़िया कुंवारा राख ल्यो अपणा। मन्नै नू ना बेरा था बेटा कि तू मेरी बेटी तै मिलदा कोनी। ना, या बात मत कहो, बेरा तो सारा था, पर नू तो म्हारी छोरी क्यों मरै, छोरी तो और किसे की मरै, अर राज म्हारी छोरी करै, थम भी यो चाहो थे। किमे कह ल्यो इब तो।